अभी जी हम शॉपिंग करके वापस आ गए हैं मॉल से थक टूट के। और मॉल में ना वो इतने मतलब माशाल्लाह मॉल बड़े होते हैं कि वहाँ पे फिर के ना आपको पता नहीं चलता, लेकिन जब आप घर आते हैं तो फिर आपको पता चलता है कि आप ना बहुत ज़्यादा थक चुके हैं। तो मैं आई हूँ, आते ही मैंने ना ये देखें ये चाय का कप पिया, साथ बिस्किट खाए हैं, वो बैग मेरा उल्टा पड़ा है, जूते का डब्बा भी उल्टा पड़ा है, शॉपर खुले फटे पड़े हैं। कल इंशाल्लाह आपको मैं शॉपिंग भी दिखाऊंगी कि मैं अस्सलामुअलैकुम, कैसे हैं जी आप सब लोग। उम्मीद है कि आप सब लोग ठीक ठाक होंगे, खुशबाश होंगे। अल्लाह ताला हमेशा आपको खुश रखें। तो सबसे पहले आपने कर लेना है मेरे चैनल को सब्सक्राइब, वीडियो को लाइक, कमेंट और शेयर। ये देखें मेरे हाथ में पकड़ी ये पालक और कैंची, ये साथ वालों के ना बाहर उन्होंने पालक लगाई हुई है, तो मैं थोड़ी सी ना तोड़ के लाई हूँ फ्रेश। तो मैं बनाने लगी हूँ आज किचन में कड़ी पकौड़ा। घर वालों की फरमाइश पे मेहनत बड़ी होती है, तो मैं काम स्टार्ट करने लगी हूँ और साथ साथ आपसे शेयर भी करती हूँ कि मेरा कड़ी बनाने का तरीका क्या है। और कड़ी तो ना छोटे बड़े सबको पसंद है, मुझे खुद भी बड़ी पसंद है। लड़कियों को ज़्यादा होती है क्योंकि पकौड़े शकोड़े लड़कियाँ ज़्यादा खाती हैं, दही बल्ले पकौड़े समोसे। तो ये ना हम लड़कियों की, मैं खुद को लड़की नहीं कह रही, मैं तो औरतों में शामिल हूँ, लेकिन मैं वैसे कह रही हूँ कि मतलब गर्ल्स ज़्यादा खाती हैं। तो चले बनाते भी हैं और आपको दिखाते भी। पकौड़ों की तैयारी कर लेते हैं। थोड़ी सी ना पालक मैंने ना एक दिन पहले मेरी बच गई थी तो मैंने फ्रीज कर ली थी। ये थोड़ी सी ना मैं बाहर से फ्रेश तोड़ के लाई हूँ, तो ये पकौड़ों के लिए काफ़ी है। मैं पका रही हूँ घर वालों की फरमाइश पर आज कड़ी, तो उसकी मैं तैयारी कर रही हूँ। पकौड़े बनाने का सारा सामान बना रही हूँ और बाकी भी काम मैं आपके सामने करूँगी साथ साथ। और साथ मैंने सोचा है कि हम ना कुछ इस पर बात भी कर लेते हैं कि एक औरत जो होती है वो कितने दिल से अपने घर वालों के लिए ना वो खाना पकाती है, तो फिर औरत के साथ क्या सलूक होता है और हमें उसके साथ क्या सलूक करना चाहिए। तो ये ना मैं आपको कुछ पॉइंट्स बनाकर बताती हूँ कि ना इसमें होता क्या है। नंबर 1, सबसे पहले हमें ये बात समझनी चाहिए कि खाना खुद ब खुद तैयार तो होता नहीं है, इसमें वक्त लगता है, मेहनत लगती है और तवज्जो लगती है। जब औरत दिल से खाना बनाती है ना तो वो सिर्फ पेट नहीं भरती बल्कि मोहब्बत भी पेश करती है। इसलिए हमें उसकी मेहनत को महसूस भी करना चाहिए और दिल से कहना चाहिए जज़ाकल्लाह खैर या शुक्रिया, खाना बहुत अच्छा है। लेकिन ये लोग कहते नहीं हैं, ये मेरा तजर्बा है। नंबर 2, तारीफ़ करना बहुत ज़रूरी है। अगर खाना अच्छा हो तो खुलकर तारीफ़ करें। छोटे छोटे जुमले जैसे आज का सालन बहुत मज़ेदार है या आपके हाथ का जायका लाजवाब है, बहुत अच्छा है, मैंने इस तरह का खाना नहीं खाया, इस तरह की बातें अगर आप करेंगे ना तो उसके दिल को खुशी महसूस होगी। तारीफ़ से औरत को हौसला मिलता है और वो ख़ुद को अहम भी महसूस करती है। और एक और बात, जब वो नेक्स्ट टाइम आपके लिए खाना बनाएगी ना तो और दिल से बनाएगी और उसको ना मज़ेदार बनाने की कोशिश करेगी। लेकिन जब आप तारीफ़ नहीं ना करेंगे तो उसका दिल टूट जाता है, फिर दोबारा तो मज़ेदार क्या उसका तो खाना बनाने को दिल नहीं करता। नंबर 3 कि जब भी कोई औरत काम कर रही होती है ना तो सिर्फ़ उसके लिए तारीफ़ काफ़ी नहीं होती बल्कि अमली मदद भी ज़रूरत होती है। अगर आप मुमकिन हो तो सब्ज़ी काटने, बर्तन रखने या दस्तरख़्वान सजाने में हाथ बटा दें। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम भी घर के कामों में मदद किया करते थे, जैसे कि हज़रत मोहम्मद अपनी अज़वाज के साथ हुस्न सलूक फरमाते थे और घर के कामों में हिस्सा लेते थे। ये हमारे लिए बेहतरीन मिसाल है, हमें इस मिसाल को अपनी ज़िंदगी में शामिल करना चाहिए। नंबर 4, औरत की इज़्ज़त करना बहुत अहम है। अगर कभी खाने में नमक कम या ज़्यादा हो जाए तो गुस्सा नहीं करना चाहिए बल्कि नरमी से भी आप उसको ये बात समझा सकते हैं। ये बात आप हमेशा याद रखें, गलती हर इंसान से हो सकती है। इज़्ज़त देने से घर का जो माहौल है ना वो बेहतर हो जाता है, लेकिन डांट डपट और गुस्सा करने से आपके घर का माहौल ही ख़राब होता है। तो इस बात का आप ख़ास ख्याल रखा करें। नंबर 5, जो औरत रोज़ाना खाना बनाती है ना वो भी इंसान है, उसे भी आराम की ज़रूरत है। कभी कभार उसे छुट्टी दें, बाहर से खाना मंगवा लें या ख़ुद बना लें ताकि वो आराम कर सके। उसकी सेहत का ख्याल रखना भी हम सब की ज़िम्मेदारी होता है, तो इस चीज़ का भी ख्याल रखना चाहिए। नंबर 6, एक और अहम बात जो मैं समझती हूँ वो मोहब्बत है।
اس کے لیے دعا کریں، اس کے ساتھ اچھے الفاظ استعمال کریں۔ جب گھر میں محبت اور قدر ہو تو وہ گھر جنت کا نمونہ خود بخود بن جاتا ہے، یہ آپ ہی بنا سکتے ہیں۔ اور سب سے آخر میں یہی کہنا چاہوں گی کہ جو عورت اپنے گھر والوں کے لیے دل سے محنت کرتی ہے نا، وہ صرف کھانا نہیں بناتی بلکہ خاندان کو جوڑتی ہے۔ اس کی قدر کرنا، اس کی تعریف کرنا، اس کی مدد کرنا اور اس کی عزت کرنا ہم سب کی ذمہ داری ہے۔ لیکن ہمارا کوئی معاشرہ اس طرح کا ہے نا کہ عورت کو سسرال میں ہی وہ زیادہ کھانا بناتی ہے نا، یا اپنے شوہر کے لیے بناتی ہے، لیکن زیادہ تر جو عورتیں ہیں نا وہ جوائنٹ میں رہتی ہیں تو وہ اپنے پورے سسرال کے لیے ہی کھانا تیار کرتی ہیں۔ المیہ یہ ہے کہ ہمارے سسرال میں نا عورتوں کو وہ عزت نہیں دی جاتی، مدد تو کیا، تعریف تو کیا، مطلب کچھ بھی اس کو نہیں دیا جاتا۔ اس کو ہانک دیا جاتا ہے کچن میں کہ بھئی تم تو جیسے ہماری ملازم ہو، تمہیں پیدا ہی اس لیے کیا گیا ہے کہ تم ہماری ملازمت کرتے رہو۔ تو میں نے جو پوائنٹس بتائے ہیں، اگر ہمارے معاشرے میں اس بات کا خیال رکھا جائے، ان پوائنٹس کا خیال رکھا جائے، تو آپ خود سوچیں کہ ہمارا معاشرہ تو نا کہ معاشرے میں کس قدر خوشگوار ماحول ہو جائے اور سب اس میں خوش رہیں، بہویں بھی خوش رہیں، مطلب جو بیویاں وہ بھی خوش رہیں۔ مطلب یہ ساری باتیں مد نظر رکھ کے ہم گھروں کے ماحول کو اچھا بنا سکتے ہیں۔ تو اللہ تعالیٰ ہمیں ایک دوسرے کی قدر کرنے کی توفیق عطا فرمائے، میں تو یہی دعا کروں گی اور آپ لوگوں سے یہی کہوں گی کہ میں جتنے پوائنٹس میں نے بتائے ہیں نا، اگر ان پوائنٹس پہ ہم عمل کر لینا تو آپ یقین جانیں کہ ایک عورت جو گھر میں کام کرتی ہے، جو بڑے دل سے اپنے گھر والوں کے لیے کھانا تیار کر رہی ہوتی ہے، صفائی کر رہی ہوتی ہے، گھر سنبھال رہی ہوتی ہے، بچوں کو سنبھال رہی ہوتی ہے، بچوں کی تربیت کر رہی ہوتی ہے، تو اس کو کتنی خوشی ہوگی۔ ایک دفعہ مطلب پرانی بات ہے کہ ہم ٹیوشن پڑھتے تھے، جب ہم کوارے ہوتے تھے تو ہمارے ٹیچر نے کہا کہ عورت جو ہوتی ہے نا وہ تعریف کی بھوکی ہوتی ہے۔ یہ اس وقت کی بات مجھے آج بھی یاد ہے۔ عورت جو ہوتی ہے نا وہ تعریف کی بھوکی ہوتی ہے۔ اگر وہ کھانا بنا کے آپ کے سامنے رکھے نا اور آپ ایک دفعہ اس کی تعریف کر دیں تو وہ جب نیکسٹ ٹائم کھانا بنائے گی نا تو وہ اور زیادہ اچھا بنائے گی۔ تو آپ خود سوچیں کہ وہ تعریف سے اتنی خوش ہوتی ہے کہ وہ بار بار تعریف کروانا چاہے گی۔ لیکن اگر آپ ڈانٹ ڈپٹ کریں گے، غصہ کریں گے، اس کو اپریشیٹ نہیں کریں گے، اس کی تعریف نہیں کریں گے تو وہ نا اس کا دل ٹوٹ جائے گا۔ پھر نیکسٹ ٹائم جب بھی وہ کھانا بنائے گی تو وہ اس طرح کھانا نہیں بنائے گی کہ آپ لوگ مطلب آپ لوگوں کو خوش کر سکے، یا اس کو تو پتہ ہے میری تعریف تو ہونی نہیں ہے، انہوں نے تو کرنی نہیں ہے، تو وہ نا پھر اس حساب سے بیہیو کرے گی۔ تو ہمیں ان پوائنٹس پہ عمل کرنا چاہیے، اسی سے زندگی آسان بھی ہوگی، ہماری بھی اور ہمارے گھر میں رہنے والی عورت کی بھی۔ نکال کے رکھ لی ہیں اور یہ میں نے نا آئل نکال کے رکھا ہے جو میں کڑی بنانے پر نا اینڈ پہ اس پہ ڈالوں گی، کیونکہ پہلے نا وہ سارا مکس ہو جاتا ہے۔ اور ادھر کچھ پکوڑے ابھی نکل رہے ہیں اور یہ بن رہی ہے ہماری کڑی، کڑ کے کڑی بن رہی ہے۔ یہ تھوڑا کڑی کا پتیلا ہو گیا تیار اور سب کھانے کے لیے تیار بیٹھے ہیں۔ اب میں روٹی بنانے لگی ہوں۔ تو کڑی جو ہے نا یہ چھوٹے بڑے سب کی فیوریٹ ہے اور بہت مزے کی لگتی ہے، پراٹھوں کے ساتھ اور نان کے ساتھ تو اور بھی زیادہ اس کی چس آ جاتی ہے۔ کڑی نا ہر ہفتے میں ایک دفعہ ضرور بنانی چاہیے۔